हाम्रो धर्म ज्याझ्वः स्वयादीपिं सकलें श्रोतातय्त नमस्कार। झी थौं थन धर्म नारायण महर्जन दाइ थन दीगु दु। अनया थौं ग्वसालय् बुद्ध धर्मय् हलिं नेवाः गुथिया छम्ह सञ्चालक खः। हलिं नेवाः गुथि छु खः, गय् खः, हलिं नेवाः गुथिं थौं तक छु छु ज्या यानाच्वनादीगु दु धइगु छगू अनित अन्तर्वार्ताका साथै पहिला परिचय, छिगु परिचयनिसें सुरु याये। ज्वजलपा, झी हनेबहःम्ह भाजु शान्तराजजीत जिगु पाखें वय्कःयात यक्व यक्व लसकुस नाप भिन्तुना बियाच्वना। जि नां खः धर्मनारायण महर्जन। जि हलिं नेवाः गुथिया मू ज्याकुथि केन्द्र धाइ, उकिया मू छ्याञ्जे खः। अले जि च्वनाच्वनागु तिं न्यत नर्देवी खः। हलिं नेवाः गुथि, हलिं नेवाः गुथि धाःगु थ्व, थुकिया मिनिङ्स, अले थुकिं छु ज्या याइ छकः धयादिसँ। यक्व यक्व सुभाय् दु, छितः गु नेवाः भाखं न्यनादिल। हलिं धायेबलय् झीसं तिं विश्व खः। नेवाः धायेबलय् झीपिं देय् न्यंक, देशं पिने, देशं दुने च्वनाच्वंपिं नेवाःतय्गु छगू मुक्कं छगू राष्ट्रिय संगठन हलिं नेवाः गुथि खः। थ्व थुकिं याःगु मुख्य आजु धइगु हे देशं पिने च्वनाः, देशं दुने च्वनाः गु च्वनाच्वंपिं नेवाःतय्गु चाहिँ छवाः यायेगु। अले मुख्य आजु थ्व खः। अले झीगु थ्व हलिं नेवाः गुथि देशं दुने च्वनाः जक मगाः, पिने च्वनाः नं थःगु लगजगा व थ्व थीथी थाय्‌बाय् जुल, अन वयाः झीगु सम्पदा जुल, झीगु रहनसहन जुल, हरेक भाय् जुल, अन वयाः झीगु गु रहलचहल जुल, खानापिना जुल, हरेकत झीसं तिं उकित छवाः याना वनेगु। अले उकित झीगु गु आजु दुने च्वनाः ज्या याइपिं नेवाःतय्त झीसं छुं नं थिचिमिचि मखु ला, नखःचखःयात म्हसीका वनेगु। झीगु देय् त्वःता वने धुंकूपिन्त झीगु देशय् च्वनाः ज्या याःगु ला वय्कःपिन्सं सी मखुत, उकित म्हसीका वनेगु कथं झीसं तिं ज्या यायेगु धकाः गु मू ज्वनाः आजु ज्वनाः न्ह्याः वयाच्वंगु खः। थौंकन्हय् झीगु 1132, नेपाल सम्बत 1132 सालय् निस्वनाः झीगु आः 17 दँ दत, थुकिं वयाच्वंगु दु। थुकियागु तिं कचात थीथी थासय् झीसं निस्वं वं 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 145 गू कचात झी निस्वने धुन। झीगु देशं पिने जापान जुल, इङ्ल्यान्ड जुल, बेलायत जुल, अन वयाः जर्मन जुल, अस्ट्रेलिया जुल, थीथी थासय् झीपिं कचा नं निस्वना वनाच्वंगु दु। आः निकट भविष्यय् झीसं, आः इन्डियाय् झीसं वनेत्यनागु दु। इन्डियाय् नं झीगु दार्जिलिङ, सिक्किमय् नं झीगु खँ कचा निस्वनेमाल धकाः झीसं सः थ्वय्का वयाच्वंगु दु। निकट भविष्यय् झीपिं अन नं वनेत्यनागु दु। आः विभिन्न थासय् झीसं सः तयाच्वंगु दु। आः झीसं पाल्पाय् जुल, दार्जिलिङ, सिक्किमय् जुल, अन वयाः झीपिं विभिन्न थासय् झीगु तिं कचा निस्वनेमाल धकाः झीसं तिं गु अन च्वंपिं दाजुकिजा तताकेहेँपिन्सं झीत सःताच्वंगु दु। आः झीसं अन नं वनेति। थ्व नेवाः दुने झीसं यायेमाःगु दायित्व दुने तिं झीसं छु म्हसीकेमाः धकाः दकलय् झीपिं छु ले धकाः थःथम्हं छु सीकेमाल धाःसा दकलय् न्हापा जि नेवाः। जि नेवाः खः, नेवाः देय् दुने च्वनाः जिं थ्व थ्व यायेमाः धकाः तिं झीसं ज्या याकेगु लागि हे झीसं थ्व कचा, झी मू ज्याकुथिपाखें सना वयाच्वनागु खः। थ्व हलिं नेवाः गुथिं आः छिकपिन्सं थ्व मेगु ज्या धर्म सम्बन्धी, आः छिं बुद्ध सम्बन्धी छिं ज्या नं यानादीत्यंगु दु। थुके बुद्ध सम्बन्धी ज्या चाहिँ आः मेमेगु ज्या छु छु ज्या थुके नं न्ह्याकाच्वंगु दु, व छकः नं धयादिसँ। सुभाय् दु छितः। गु झीगु हलिं नेवाः गुथि दुने तिं 18 गू कवः दु। व कवः मध्यय् थ्व तिं मुक्कं झीसं तिं सम्पदा कवः धकाः झीसं गु निस्वनागु दु ला। व कवःया मुख्य दायित्व हे झीगु कला, संस्कृति, धर्म, अय्‌ति फुक्क मुक्कं ज्या यायेगु खः। उके दुने नं झीसं तिं 1144 निसें झीसं थ्व धर्मय् जक मेमेगु धर्म मखु, झीगु बुद्धस्थ धर्म नं झीसं प्राप्त यायेमाः। उके नं झीसं नेवाःतय् दुनेत झीसं म्हसीकेमाः धकाः गु आजु ज्वनागु खः। उके झीसं तिं गुंला पर्व धकाः लछि यंकं झी स्वयम्भुइ गु थासय् विहार पतिकं गु भन्ते गुरुमांपिन्सं वसपोलं गु ज्या याना बिज्याइ। उकियात हे झीसं टिके यानाः झीसं नं थीथी थासय् गु थाय्‌बाय् म्हसीकेगु कथं झी यायेमाः धकाः चाहिँ गु आजु कथं झीसं 1144 निसें थ्व ज्याझ्वः न्ह्याका वयाच्वनागु दु। थुके दुने झीसं चाहिँ गुंलाय् दुने झीसं चाहिँ गु तथागत भगवान बुद्धं गु कना बिज्याःगु उपदेशयात झी पारमिता ज्ञान धाइ। उकियात दान यायेबलय् छु छु यायेमाले धकाः वसपोलपिन्त हे बिज्याकाः थीथी थासय् वनाः झीपिं अन हे वस्तुत कयाः वय्‌कःपिन्त अन मुंकाः उपासक उपासिकापिन्त गु कना बिज्याइ। वय्‌कःपिन्सं हे गुंला पर्वय् दुने झीसं चाहिँ तथागतं गु त्याग याना बिज्याःगु खः, उ कथं हे वय्‌कःपिन्सं कना बिज्याइ, उ कथं झीसं ज्या न्ह्याका वयाच्वनागु दु। थ्व झी आः बुद्ध धर्मय् झीसं गुंला जुन मानय् याःगु नि, थ्व गुंला मानय् याःगु कारण छु थें च्वं? आः गुंला मानय् याःगु धयागु मुख्य चाहिँ धर्मय् दुने झीसं गुंला धयागु थीथी नखःत दइ। गुंलाय् दुने झीसं चाहिँ तथागत भगवान बुद्धं गु त्याग याना बिज्याःगु दु। वसपोलं छु धकाः कना बिज्याःगु दु धाःसा झी दकलय् न्हापा छु जुइमाः धाःसा पञ्चशील, अष्टशील कायना कायेमाः। पञ्चशील दुने झीसं चाहिँ गु कायेमाः, दकलय् न्हापा झीपिं पञ्चशील ज्ञानय् दुने च्वनाः छु छु ज्या यायेमाले धकाः वय्‌कलं गु कना बिज्याःगु। उके झीसं सुइतं चाहिँ अन्याय याये मज्यू, सुइतं मखु खँ ल्हाये मज्यू, सुइतं चोरी याये मज्यू, गुगुं बाटो झीसं चाहिँ मेपिन्त खुयाः नये मज्यू, झीसं फयांफक्व कर्पिन्त दान यायेमाः, निरोगतय्‌त झीसं चाहिँ इमित चाहिँ गु अन्याय यानाः चाहिँ ज्या याये मज्यू, सच्छि मन भावना झीत दुने हृदयंनिसें वय्‌कःपिन्त सेवा यायेमाः। गुलि नं अन्याय जूतुपिन्त फयांफक्व झीसं श्रद्धा भाव तयाः वय्‌कःपिन्त गु हृदयंनिसें स्वागत यायेमाः धकाः गु भगवान बुद्धं, तथागत भगवानं कना बिज्यात। उके अगें यानाः झीपिं थ्व गुंला लछि झीपिं गन स्वयम्भू भगवान चैत्य महाचैत्यय् झीपिं दुहां वनी। थीथी नेवाःत थ्व बाजं थानाः हरेकत झीसं रलपल यानाः वनीगु धइगु हे छु तथागत भगवान बुद्धं कना बिज्याःगु उपदेशित पारमिता ज्ञानयात झीसं अगें यानाः उकियात झीसं यायागु खः। जस्तै आः छिकपिन्सं एक महिनाया छु कार्यक्रम यानादीत्यंगु दु। व एक महिनाया कार्यक्रम गथे यानाः न्ह्याकेगु सोच तया? झीपिं, जिं न्हाचः नं छितः कने धुन। उके दुने झीसं मुख्य तयाः थीथी थाय् दु झीसं। दकलय् न्हापा झीगु इतुंबालंनिसें सुरु जुइ। अनंनिसें सुरु झीसं वसपोलपिं गुगु बिज्याइ। अन चाहिँ थाय् पतिकं भन्ते गुरुमां नं फरक जुयावनी। गन चाहिँ आः विश्व शान्ति विहारयापिं बिज्याइ, गन धर्मकीर्ति विहारयापिं बिज्याइ, गन चाहिँ सच्चाचारी धर्मकीर्ति झी सहमति विहारं बिज्याइ, अन नरसिंह विहारं बिज्याइ, अन खोना बिज्याइ, हरेक विहार पतिकं झीसं चाहिँ बिज्याकेगु लागि अखिल भिक्षु महासंघया नाप झीसं स्वापू तयाः वसपोलया राय सल्लाह कथं झीपिं न्ह्याःगु जुइ का। अले उ कथं झीसं थीथी बाय्‌लय् वनाः वसपोलं चाहिँ गु थाय्‌या कथं वसपोलया उपासक उपासिकापिन्त चाहिँ अन मुंकाः वसपोलयात थाय् अनुसारं वय्‌कःपिनि गु थाय् पतिकं छगू म्हसीकेगु कथं नं वय्‌कःपिं कना बिज्याइ का। धायेबलय् अन जु बुद्धया ज्ञानया बारे नवाइ कि अन शिक्षा बी कि अले थन अन थाय्‌या बारे शिक्षा बी, थुके भतिचा क्लियर यानाबिया। अन चाहिँ थाय् अनुसारं जिं न्हाचः कना नि, थाय्‌या अनुसारं बुद्धं यायेमाःगु दायित्व गु त झीसं मुख्य चाहिँ विहार पतिकं वनीगु जुइ। अन वयाः छगू निगू जक झीसं चाहिँ थाय्‌बाय् दइ। विहारया दुने च्वंगु याना वयाच्वंगु ज्यात चाहिँ तथागत बुद्धया हे सम्बन्धी झीत चाहिँ अन कनी, बाखं कनी। अले बुद्धया दुने च्वनाः यायेमाःगु दायित्वत झीसं गु पञ्चशील न्हापा ला झीसं पञ्चशील ज्ञान कायेगु जुइ। पञ्चशीलया दुने छु छु यायेमाः धकाः कना बिज्याइ। अन चाहिँ तथागत बुद्धं छु याना बिज्यात ला धइगु वसपोलं कना बिज्याइ। वया अनुसारं झीपिं अन न्यनाः झीगु लगभग 1 घण्टानिसें 2 घण्टा जक जुइ। अन ज्याझ्वः न्ह्याइ। अले व ज्याझ्वलय् दुने झीसं चाहिँ व लछियंकं झीसं चाहिँ गु त्यागया भावना त्वःताः फयांफक्व झीत छुके दुने च्वंगु गु क्रोध भावना दइच्वनी नि, अशान्ति वनाच्वंगुयात शान्ति परिवर्तन यायेगु कथं झी मू आजु ज्वनाः न्ह्यानाच्वंगु। आखिरय् पिन्त अन यो सल्लाह सुझाव गय् च्वं। व आः झीसं एक महिनाया कार्यक्रम अनिपिन्सं न्ह्याकात्यंगु दु। उके आकनपिन्सं झायादीत इनाप नं यानाच्वना। अले आः श्रोतातय्त आकनपिन्सं इनाप यायेत, छकः गन गन वयेमाः, गय् वयेमाः, छु छु यायेमाः, छकः श्रोतातय्त छकः धयाब्यु। यक्व यक्व सुभाय् दु छितः। गु झीसं चाहिँ पहिले दकलय् न्हापा झीसं चाहिँ आः वयेत्यंगु दु। झीसं वया न्ह्यः चाहिँ अन थाय्‌बाय्‌पिन्त पतिकं झीसं पौ ब्यूगु जुइ। थुकुन्हु झीसं चाहिँ थ्व गुंला पर्व धर्मदेशना न्ह्यायेत्यंगु दु। छिकपिन्थाय् नं छकः तयादिउसा ज्यू धकाः धइगु आह्वान यायेसां वय्‌कःपिन्त ब्वनेगु कथं झीसं पौ ब्यूगु जुइ। व पौलय् दुने चाहिँ छगू म्हसीका कथं थाय् जिं यायेगु धकाः धइगु कबुलनामा थें छगू फर्म ब्यूगु जुइ। उके दुने जिं थुगु दिनय् यायेगु नि धकाः वय्‌कःपिन्सं फारम भरे यानाः जितः बी। उ कथं वये दिनय् चाहिँ विहार भन्तेपिन्त ब्वनाः वसपोलपिन्त अन बिज्याकेगु जुइ। नां अनुसारं वसपोलपिं अन बिज्याइ, गु थाय् अनुसारं अन बिज्याइ। अले वय्‌कःपिन्सं थःगु व्यवस्था थःपिन्सं याना बिज्याइ। अन विभिन्न मिडियात झाइ। मिडियातय्‌सं थःथःगु खँत अन वःगु खः, व अनुसार प्रचार याइ, समाजय् प्रचार यानादी। व कथं वय्‌कःपिन्सं थःगु हे व्यवस्था कथं उपासक उपासिकापिन्त अन ब्वनाः थःगु अन म्हसीके कथं अन झाइ का। जस्तै आः अन बिज्याःपिनि मनूतय्‌त अले नयेगु व्यवस्था निसें छु छु बाखं कनेगु नयेगु व्यवस्था नं दइगु कि उके छु खः, व थ्व नं भतिचा क्लियर यानाब्यु। अन व जिं न्हाचः धाये नि छितः। गु झीसं चाहिँ व फारम दइ, झीसं चाहिँ वय्‌कःपिन्सं गु उपासक उपासिकापिं दइ, करिब 100 निसें 200 मनू अन उपासक दइ। अन वय्‌कःपिन्त थःपिं व्यवस्थां हे गछि अनुसारं विभिन्न थाय् अनुसारं वय्‌कःपिन्त भोजन याकी का। धायेबलय् थुके चाहिँ न्ह्याम्ह वःसां फ्री हे खः हला। थुके चाहिँ छुं नं वय्‌कःयात थ्व वये मज्यू, वये मज्यू धकाः धइगु मरु। उके झीसं सयां फक उपासकपिन्त अप्वः दःसा झन बांलाः। वसपोलं वइत याये हे दःसा लाःसा वय्‌कःपिन्सं अन वयाः वसपोलपिनिपाखें गु तथागत भन्तेपिन्सं कना बिज्याइ। वय्‌कःपिनिगु चाहिँ भगवान बुद्धं गु ब्यूगु चिजयात छगू छाय् मदिया, झीत दलित मनू नं बिल, वइत छाय् मकायेगु धइथें चाहिँ छकूचा सां ब्यू झीत, ब्यूगु चिज नं अंगलय् यानाः याः थें झीसं चाहिँ सुनानं अन पक्षपात जुइ मखु, थःपिन्सं गछि अनुसारं न्यनेगु खः, वय्‌कःपिन्सं श्रद्धा भावनां ज्या याइ। जस्तै आकनपिनिगु संस्थां ला झी विदेश विदेश यंकेगु कार्यक्रम नं छिकपिन्सं यायेत्यंगु धाःगु जिं न्यना दा। थुके गय् खः, छु विदेशयागु कार्यक्रम गय् दु? व विदेशय् वनेगु धकाः झीसं यंकेगु मखु, संस्थागतं झीसं अनपिन्सं चाहिँ ब्वन धाल धाःसा ज्याझ्वः दु, इलय् झीपिं वनेगु खः। उके चाहिँ म्यान पावर थें झीसं यंकेगु खँ उके मरु, मखु ला। थ्व मुक्कं धइगु हे चाहिँ झीसं अन वनेगु ज्याझ्वः जुइ इलय् झीपिं चाहिँ केन्द्रं गु मुँज्याकुथि च्वनेमाःपिन्सं गुलि ब्वन खः, व अनुसार वनेगु खः। थ्व म्यान पावर थें वनेगु खँ मखु का। तर थ्व बुद्ध धर्म सम्बन्धी अन प्रचार प्रसारया लागि छिकपिं झायादीगु जुइ। अनपिन्सं व ब्वं अनुसारं जिपिं चाहिँ गुगु थाय् पतिकं अन जिमित आः गु याः मिडियां प्रचार याइ नि, व कथं जिमिथाय् नं तये माल धकाः जिमित आह्वान याइ। उकिं दकलय् न्हापा ला झीसं पौ छ्वयेगु जुइ। व पौलय् दुने च्वनाः वय्‌कःपिन्सं यायेमाःगु दायित्वत निर्वाह यानाः जिमित ब्वनी, वया अनुसारं झीसं ज्याझ्वः न्ह्याकेगु खः। दर्शकवृन्द, छिकपिन्सं अनयागु खँ गुलि तक थुइकादिया। व आकनपिन्सं नं, आः झी थ्व गुलि गतेनिसें जुइगु जुल? आः थ्व झी दकलय् न्हापां छिकपिन्त व खँ नं जानकारी बी। आः वयागु झी साउनया झी नेपाल संवत् 1146 तसिलाथ्व, गुंलाथ्व पारु धायेबलय् चाहिँ नेपाल विक्रम संवत् 2083 साल साउन महिना 28 गते चाहिँ झीसं न्ह्याइ। उकिं नं छिकपिन्त नखःया बारे नं छकूचा जिं न्यनेमाःगु खँ दु धाःसा झी चाहिँ गथांमुगः चःह्रे धाइ। गथांमुगः चःह्रें चाहिँ झीपिं नखः सुरु जुइ। सिथि नखः धइगु क्वचाइ। उकिया अर्थ नं छगू दु धाःसा गथांमुगः चःह्रे धइगु झी काय्‌मचा नखः धाइ, सिथि नखः धइगु म्ह्याय्‌मचा नखः धाइ। व अर्थ छु कनातल धाःसा झीगु नखः सुरु गनंनिसें जुइ ले धाःसा चाहिँ गथांमुगःनिसें सुरु जुइ। अन्त गनंनिसें जुइ, सिथि नखःनिसें जुइ। अय्‌जूगुलिं उकियात अंगलय् यानाः झीसं चाहिँ गु सुरु झीगु चाहिँ सुरु जुइगु हे गुंला खः। उके दुने नं भगवान तथागतयागु चाहिँ मुक्कं झीगु चाहिँ जक ज्या जुइ। अन सुं नं दय्‌दी मखु। व हे चाहिँ झी नेवाः दाजुकिजापिं, सकल भाजु मय्‌जुपिं स्वयम्भू महाचैत्यय् वनी। व धइगु हे झीत लागाः भगवान बुद्धयाके झीसं अनुसार अनुग्रह जुयाः वय्‌कःयात शिक्षा प्राप्त यायेगु, झीपिं नं व थासय् लँपुइ थ्यनेमा धकाः वय्‌कःयात छगू प्राप्त यायेगु, ज्ञान प्राप्त यायेगु कथं झीपिं वनीगु खः। अनं हे झीपिं ज्या सुरु जुया वनीगु खः। अनं चाहिँ झीगु गंपुन्हि सुरु जुइ। अन विभिन्न नखःत अन झीगु चाहिँ कृष्णाष्टमी वइ, सापारु वइ, अनं वयाः झीगु मोहनी वइ, स्वन्ति वइ, उकथं झीगु नखः न्ह्याना वनी। दर्शकवृन्द, आखनपिन्सं गय् यानाः थुल। अझ नं दाइनं 28 गतेनिसें धयादीगु दु। ओके, आखनपिं, अन दाइपिन्थाय् छगू सुझाव सल्लाहया लागि आखनपिन्त एड नं बियादी जुइ लिपा ला, मखु ला, अवश्य बी जुइ। उकिया लागि छिकपिन्त अन इनाप यानाच्वंगु दु। आः अन्तिमय् छुं धायेमाः बाकी दुसा छित। सकल थौंया झी थ्व जिगु इन्टरभ्यू ज्याझ्वःया ग्वसालय् गु न्ह्यानाच्वंगु खः। झीगु थ्व गुंला लछि धर्मदेशना ज्याझ्वः धकाः गु हलिं नेवाः गुथि सम्पर्क कवःपाखें न्ह्यानाच्वंगु दु। उके दुने झीसं चाहिँ त्याके यानाः वं थ्व नापं 16 दँ दँ झीसं ज्याझ्वः न्ह्याका वयाच्वनागु। व सन्दर्भय् झीगु मू आजु धइगु हे झीसं छु थुइकेमाः धकाः छिकपिन्सं थौं गुंला पर्वय् दुने च्वनाः झीसं चाहिँ गु पारमिता ज्ञान झीसं कायेमाः। भगवान बुद्धं गु कना बिज्याःगुयात झीसं अनुरोध जुयाः अनुसरण यानाः झीसं चाहिँ वसपोलपिन्त गु ज्याझ्वः यायेत्यनागु दु। उके छिकपिन्सं नं पुण्य प्राप्त यानाः थःगु कार्य ज्या चाहिँ इलय् ज्या न्ह्याकादी धइगु नं जिं भलसा कयाच्वना। उके छिकपिन्सं थःथःगु मन इच्छा अनुसारं थःथःगु थासय् नं तयादी फइ। उकेयात निंतिं छिकपिन्सं जितः स्वापू तयात धाःसा यक्व बाय्। उके दुने जिपिं मिडियाकर्मीत ब्वनाः छिकपिन्थाय् थासय् नं जिपिं वयेगु जुइ। उके अनुसार थःगु अनुसारं गथे यानाः गथे अनुसारं ज्या यायेगु खः, थ्व हे यायेमाः, व हे यायेमाः धइगु मरु। जिमिसं छगू लिस्ट छिकपिन्त बी, व ज्याझ्वलय् धलय् च्वनाः छिकपिन्सं यानादी धइगु जिं भलसा कयाच्वना। अले उकिं जिं छिकपिन्सं आः वइगु गु 28 गतेनिसें जिगु न्ह्यायेत्यंगु दु। उके नं थःगु पुण्य प्राप्त यानाः ज्या यानादी धकाः जिं भलसा कयाच्वना। अले थौं जितः गु थासय् थन ब्वनाः जिगु जि ज्याझ्वःया धलय् गु कन्त गु ज्याझ्वः जितः ब्वनादिल। थौंया थ्व धर्म गु च्यानलया सञ्चालक नापं ज्याझ्वः न्ह्याकामि भाजु झी शान्तराजयात यक्व यक्व सुभाय् दु, भिन्तुना दु। अले नापं थन गु ज्याझ्वः न्ह्याकादीपिं भाजु मय्‌जुपिन्त नं यक्व यक्व झी हलिं नेवाः गुथि मू छ्याञ्जेया धर्मदानपाखें छिकपिन्त यक्व यक्व भिन्तुना दु। थथे जितः चाहिँ ई अनुसारं थन ब्वनाः गु कयाः न्ह्याकादिल, उकेत यक्व यक्व भिन्तुना दु। नापं उ ईत कयाः जिगुपाखें यक्व यक्व भिन्तुना दु। दर्शकवृन्द, अन धयादीगु ला, छिकपिन्त छुं इच्छा दुसा छिकपिन्त यानादिसँ। अले अन्तिमय् छिगु नम्बर छकः धयादिसँ, सुयां कन्ट्याक्ट यायेमाःसा छिगु नम्बर छकः धयादिसँ, अले छितः कन्ट्याक्ट याना। ज्यू, यक्व यक्व सुभाय् दु। जिगु नां धर्मदान मखु खः, जि न्यत त्वालय् खः। जिगु नां खः 9814051782 खः। व नम्बरय् जितः चाहिँ स्वापू तयाः छिकपिन्सं ज्याझ्वः न्ह्याकादी फइ। सुभाय् दु। 9814051782 खः। जिगु उकी चाहिँ स्वापू तयाः छिकपिन्सं ज्याझ्वः न्ह्याकादी धइगु जिं भरोसा कयाच्वना। सुभाय्। धन्यवाद। आखनपिन्सं नं अनित सुझाव, सल्लाह सुझाव छुं यानादीमाःसा अन नम्बर बियादीगु दु। छिकपिं अन कन्ट्याक्ट यानाः छिकपिन्त झायेत इनाप यानाच्वना। थौं कलास्टार अनलाइनय् अन थौं झायादीगु दु। ओके, अनलाइनय् छिगु कार्यक्रमय् थौं स्टेजय् धर्म रत्न नारायण महर्जनयात झीसं थौं अन्तर्वार्ता आखनपिन्त गय् च्वं, छि कमेन्ट यानादिसँ। र बांलाःसा झी थ्व धर्मया ज्या खः, छिकपिन्त सेयर नं यानाः झीत हेल्प यानादीत इनाप यानाः थौंया कार्यक्रम थन हे क्वचाय्का छ्वये। छिकपिन्त धन्यवाद बियाच्वना। धन्यवाद।